खिपरो से खबर देते चलें कि भील बिरादरी के नौजवान लड़की के अगवा के खिलाफ भील बिरादरी का एहतजाज। लड़की को उसके बहनोई भीमो भील अपने साथ ले गया है। वालदेन का कहना है कि पुलिस कार्रवाई करके लड़की को बाजियाब कराया जाए। कटिजे कोन थी, छा जे लाइ कोन थी कटिजे। खणी वियो हाणे असांखे असीं फांसी कोन असांजी। असांजी छोकिरी नाले भील ऐं हुनखे टियों ॾींहुं आहे। असां टियों ॾींहुं साहिब वटि विया, सूबेदार साहिब वेपार सां ई न कटे, छो वेपार सां ई नथी कटिजे। हुनजे करे असां साथियुनि खे एतिराज़ कयोसीं ऐं धरणो हणियोसीं। भीमो भील साईं 18, 16, 17 साल हुई। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।